जय गोर, जय सेवालाल, जय मर्यामा। गोर शिकवाडी प्रस्तुत गोर टीव्ही चॅनल पर से गोर भाई भेनेरो सेरो आवभगत छ। गोर टीव्ही चॅनलना सबस्क्राइब न किदे हणो तो आपण लाल बटने पर या, जत सबस्क्राइब लखो छ रातडे रंगेती, वत आपण क्लिक करो। बाजूती एक घंटी आवच, वो घंटी पर क्लिक करो, कतो आपण सबस्क्राइब हेगे। अरविंद भाई सगासेण गणगोतो, जय गोर, जय सेवालाल। भारतेन स्वतंत्र मळताणी 70 सालेर बादेम बी हमार गोर भाई पर्या ये अधिकारी, जे वन परिक्षेत्र माईर कसे प्रकारेर, कसे तरार अन्याय अत्याचार किदे, जरा आपण ये बाईर मुंडे सांभळा। जीवती तालुका माईर मौजा मालगुडा आणि झांझनेरी आतेर तांडे माईर जे याडी भेन छ, जे गोर भाई छ, वोनु पर्या खोटो नाटो आरोप लगाताणीन जे मारहाण किदे ओर निषेधार्थ करताणीन गोरसेना जीवती वडीती से कार्यालयेन निवेदन देम आयो छ। जना कसे प्रकारे अन्याय अत्याचार किदे, जरा आपण सांभळा ये याडी भेनेर मुंडे माईती। मॅडम, मन आन पूछी, मन आन पूछी मॅडम, जना म काई की, अब म आंगडी तुरी दाळ मेली ती। उ लाटी आणून निवास लातानी भगोना मेलो जको, अब वोन म भगोना सोड मेली की कोनी समजलं म वोन। हा, उ की कोनी। जेर बादे माई काई किदी मॅडम, अब म लगेर निमते तरी बाजू काढ दू काई को, घणे मनक्या धक धुक कर रेच बा। हानू केतन मॅडम पकड लीदी मन। पकडते साथ दंडा फेकान खपकाई गोडे बार। गोडे खपकाते साथ मत मॅडम मार मत, म आयेन राजी छी। मार मत। हानू केन मन पकडी हात जो खींची तो, दात अतरा दखे वो समज मार टांगेन रे। अतरा बोलो, आते आयेर बादे माई। हा। ओर बादे माई पछ हात लाई मनन मिठो, मिठो, मिठो बोलतानी तार माटेन हाजर किदे तो। होत तो न काई की, भांडेरो, मारेरो, चिताती, असं तसं काई की। हा, मारेर सारू तोन लटा पकडन खेचूचून, तोन मस्काय बिना तम आवनी लोक वाटे परन, अतरा जनता खावतो तम डुकर लोक नुकसान जित बरेर करोचो, असं कमी कोनी म्हणा, हाजीर बार। टार्च, टार्च, हा। आजी मन मारेन दी जणी लगाई, पगू पडी म, मन मारो मत। हा, काई नाही होत। डुकरेर भेतरी, डुकरेर भेतरी केरी मन, तोन मारे बिना तार माटी हाजर हेनी, तोन म मोकळीच करूनी। तरी ताई तार पगू पडू तू, अतरा गुन्हा माफ हेता खेपी हमेन का मारेची तू? कसे सारू मारेची तू? तर हात जोडरी तरी बी ताई मानेन तयार छेनी मॅडम। लगा दी दुसऱ्या शिपाईन, खिचो रंडीन, खिचो लवंडीन, येरसई वाते बोली कोनी म्हणू। आणि कर्मचारी काय केले? कर्मचारी? आता केरीच ट्रॅक्टर केती लिदे, अन अतरा अतरा याजेती पिसा दोचो, शेकडावारी पिसा दोचो, सारी तमारकडे पिसा कतराक छ, कती काई लाभ घेच काई तमेन, तम अतरा पिसावाळ लोक छो काई, येरसई हमेन तक्रार की, मन खूप तक्रार की वर्ष वो बद्दल। ट्रॅक्टर चाले दुनी के लाग मग। माटी कोरी कोर काय भांडे। खादे मांस खादे। वो मासे बद्दल काय काय मांस खावचो ते? हा, मांस के, काय काय मांस खावचो तम? तम डुकर खावचो काई, तम कुकडी खावचो काई? मग खावानी हमकी मार माटी माटी खावचो बाई, खावनी की मग। ते मग घरे मार देवच मग खावनी। अब खरी कंडिशन केन काय। हा, बरोबर, बरोबर। हा? अब माटी वतरा खावाच आपण, खावाच नी। मग तरी मानेन काम छे। गावडी मावडी बात काढी घेतात पतो लागू ना। ढोर खावाच। ढोर खावाच की काय? ढोर खावाच केन छे, मग काय केन छे होता? भूक ये। भूक की। ढोर खावाचो काई की? ढोर खावाचो काई पूछी, छे जको पूछी ढेर पण मन खिचा खाची। ओ कर्मचारी आहे काई, दारू गिरू पिलेन ताणी? हा, मारे। कर्मचारी आहे काई? कर्मचारी, हा। आहे ते नी? हा। रूमे माई? रूमे माई मुंडा हुबर की मॅडम पाया पगू पडूचू मको माब। हा। हा। तमार हात जोडूचू, पगू पडूचू म। मन माटी मनक्या तम हात लगा, माटी न माटी काई करी सको, पण पछू घाबर गीच केताणी काई किदी मन ऊ, मन एकडी सरका नाकी। तो बाजू रूमे माई सवार दिने मन, सवार दिने जेर बादे माई काई लाके ती तारो बेटा धणीच काई, तू बा रूमे म सोईची कु, तो बाजू से काई रंडी, तू आसो छी काई, अब एक परिस्थिति वाते छे, अब व्यवहार करे जेर पर वाते है, वसी बोली बोली मन लगान माटी हूँ। कर्मचारी। पोलीस, चौकीदार। चौकीदार बोले। हाँ, चौकीदार, हाँ। वो लगा देनी, मैडम ओड़ी फोन लगा दे, जको जी वो मन बोले शुरू कर दे। कौन से चौकीदार बोले? अब वो भारत चौकीदार माई काई मन, दुसरो चौकीदार मन काई वळख। भारत चौकीदार मन काई वळख आव। तमन कस्टडीम रकाडे का रूमेम रकाडे, ओन कोण का लोखंडेर दरवाजा रखा, आपण साधा दरवाजा घरेन लगावतो असे दरवाजा रूमेम। कस्टडी दरवाजा रकाडे मन, कस्टडीम रकाडे पण रूमेम अलग रकाडे, अलग रूम रकाडे, मन छे वतरा म्हणजे दरवाजा कसे गेट हे ते काही असे कवाड आहेत ती। कवाड कसे राहते? पण तमार दरवाजा कसो रे, तमे येत रकाडे, दरवाजा कसो? दरवाजा लकडा हो। लकडा हो। म्हणजे रूम आपण बेसा उठा वस रूम रे, कस्टडी रूम कोण रे? कस्टडी रूम रे कोण? कस्टडी रूम छे नी आता। हा, कस्टडी रूम। ठीक। तमे गावडी मावडी बोटी खाओ छो केतानी की? सब विचारी, सब। काई खाओ छो, काई विचारी, एकदम पूर्ण काई विचारी, तो मग मारे ठाके ती। हा, हा। महाराज कुठंच केवढं भागत मन। ठीक छे, ठीक। गावडी खाया आणि करन की ढेर मग। पुचरी म्हणून। ठीक छे, चल।